शत्रुघ्नो व्याप्तो वायुरदोक्षजः ऋतुः सुदर्शनं कालः परमेष्टि परिग्रहः उग्रसहस्रो दक्षो विश्रामो विश्वदक्षिणः विस्तारस्तावरस्तानो प्रमाणं बीजमव्ययम् अर्धो नक्तो महाकोशो महाभोगो महाधनः अनिर्विण्यस्तविष्णुर्धर्मयोगो महाबलः नक्षत्रनेमि नक्षत्री क्षमः श्रामः समीनः यज्ञयुज्यो महेन्द्रसत्रं सतां गतिः सर्वदर्शी विमुक्तात्मा सर्वज्ञो ज्ञानमुत्तमम् सुरसुमुख सूक्ष्म सुघोष सुखदः सुलभो मनोहरोजितक्रोधो वीरबाहो मुदारणः स्वापनस्वमसो याति नैकात्मा नैककर्मकृतो वत्सलो वत्सलो वत्सी रत्नगर्भोदनेश्वरः धर्मकृद्धर्मी सतसक्षरमक्षरम् अविज्ञाता सहस्रांशुर्विधाता कृतलक्षणः गगस्तिरेवि सत्त्वस्य सिंहो भूतमहेश्वरः आदिदेवो महादेवो देवेशो देवभृद्गुरुः उत्तरो गोपतिर्गोप्ता ज्ञानगम्य पुरातनः शरीरभूत हृद्भोक्ता कपीन्द्रो भूरिदक्षिणः